पहिली नजर म वो आगे मोरो मन, पूछ के बता ना ओला हवंव का पसंद। पहिली नजर म वो आगे मोरो मन, पूछ के बता ना ओला हवंव का पसंद। तोर दीदी ला बिहाहूँ त तैं का कबे वो? तोला जीजा कहूँ गा, तोला भांटो कहूँ ना, तोला जीजा कहूँ गा, तोला भांटो कहूँ ना। काटत हों चक्कर डॉक्टर पानी के, होवत नइये लइका। काटत हों चक्कर डॉक्टर पानी के, होवत नइये लइका गा। बुधवार के आबे मोर गांव बजार, मोर ममा हवय बइगा। बुधवार के आबे मोर गांव बजार, मोर ममा हवय बइगा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, कुछ साल पहिली एक ठो गाना आए रहिस हे, मोर मामा हवय बइगा, अउ ये गाना ला आप मन सुने होहू, पूरा छत्तीसगढ़ में धूम मचाए रहिस हे। अउ अभी हाल ही में एक ठो अउ गाना चलत हवे, तोला जीजा कहूँ, ऐसे करके आप मन सुने होहू। तो ये जो गाना हवे, एला गाए हवे रविशंकर खांडेकर भैया हा, जोन हमर बीच में हवे। तो आज इखर से हमन गोठ बात करबो अउ जानबो इखर पूरा कला संगीत के बारे में। तो बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ गायक भैया रविशंकर खांडेकर से। भैया जय जोहार हे आप मन के, बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में। जय जोहार, नमस्कार भैया। गाड़ा गाड़ा बधाई हे भैया, आप मन के गाए हुए जो गाना हे अभी धूम मचावत हे, और एक साल पहले भी जो गाना निकाले रहो वो भी जो है धूम मचाए रहिस हे। बधाई हे आप मन ला एखर लिए तो। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय देवांगन भैया, ये सब जनता मन के आशीर्वाद भैया, जो गाना मन ला मया दुलार देवत हे। जी जी भैया, आप मन के थोड़ा परिचय बता देते हो, कहाँ रहे हो, कहाँ रहना होथे, कहाँ तक शिक्षा ग्रहण करे हो, थोड़ा अपन बारे में बता देते हो। जी जरूर बताहूँ भैया, मोर नाम रविशंकर खांडेकर हे, जेला रवि खांडेकर के नाम से जानथे। अउ मैं पौंसरी गांव में रहिथों भैया, भाटापारा के पास पौंसरी हे, अउ मोर जिला पड़थे बलौदा बाजार। जी जी। जी। और शिक्षा कहाँ तक होए भैया? शिक्षा तो वैसे मैं 10वीं तक पढ़ाई करे हूँ भैया, ओकर आगे नहीं कर पाए हूँ। काबर जेन समय मोर पढ़ाई चलत रहिस हे, वही समय मोर बाबूजी के निधन हो गे। अउ घर में मोर देख रेख करने वाला कोई नहीं रहिस हे, त पढ़ाई ला छोड़ के घर के देखभाल में लगे हूँ भैया, ओकर वजह से ज़्यादा पढ़ाई नहीं कर पाए हूँ। जी, तो आखिरी 10वीं तक ही आप मन ह पढ़े हो, तो गीत संगीत के जो है लाइन में कैसे जाना होइस भैया? अब गीत संगीत ला कहा जाए तो बचपन से रुचि रहिस हे भैया, जब हमन पहली दूसरी पढ़त रहेन ना, वो टाइम के रेडियो में, सीडी में सुनन अउ कलाकार मन के गाना ला, त हमरो मन में इच्छा होवय कि हमो मन गातेन, आगे चल के गायक बनतेन का, ऐसे करके। त वही मानसिकता रहिस हे भैया मन म कि आगे चल के हमू मन ह गायक बने के कोशिश करबो कहिके। तो कौन ऐसे गायक कलाकार मन ला देखा तो नहीं लगे कि ओखरे जैसे मोला बनना है, कौन ला आदर्श मानत रहे हो आप मन, मानता हो? अउ वैसे तो मैं ह दो तीन झन कलाकार के गाना बहुत सुनत रहे हूँ बचपन म मोर। पहली तो रहिस हे आदरणीय दिलीप लहरिया जी, जो अभी विधायक हे, अउ दूसरा सुनत रहे हूँ गोरेलाल बर्मन जी के, अउ गोफेलाल जी के जब दिलमोहनी रे एल्बम आइस हे, तो ओकर से अउ ज़्यादा प्रभावित हों भैया, तब ना मोला गायक बननेच हे करके मन म ठान ले हूँ। अच्छा। जी। तो गायक बनना है करके ठान ले रहे हो, तो कैसे शुरुआत होइस आप मन के, जो पहला गाना कौन सा रहिस हे, कौन सा स्टूडियो से जो है संगीत के जो है सफर के शुरुआत होइस हे, ओला थोड़ा बताते हो, गाना भी सुनाहू। जरूर सुनाहूँ भैया। मोर 5-6 साल पहले एक ठो एल्बम आए रहिस हे भैया, एवीएम स्टूडियो से, मंगनी म नहीं उधार देना वो करके, वो मोर जीवन के यूट्यूब म पहला एल्बम रहिस हे कहि दे। अउ मोला स्टूडियो तक पहुँचाए म मदद करे रहिस हे मोर स्टूडेंट लाइफ के दोस्त संतोष जांगड़े जी ह। अच्छा, कैसे रहिस अनुभव भैया, जब पहली बार स्टूडियो में गए हो, रिकॉर्डिंग होइस हे, का चलत रहिस ओ समय मन में? अब ओ समय तो डर झिझक बहुत लगत रहिस हे भैया, एकदम दिल म घबराहट महसूस होत रहिस हे कि कैसे टाइप के गाहूँ, गा पाहूँ या नहीं गा पाहूँ, इसे करके बहुत घबरात रहे। फिर भैया मन समझाइस मोला, बेझिझक होके गा, निश्चिंत रही, काम सफल होही करके। फिर मैं ओकर आज्ञा के पालन करते हुए काम ला आगे बढ़ाएं भैया। जी जी, तो लगत अब सफल होवत हे काम ह? हाँ, वैसे तो कुछ कुछ गाना म सफलता मिलिस हे भैया, जैसे कि पिछले साल मोर गाना आए रहिस हे मोर ममा हवय बइगा करके, ओला जनता मन खूब मया दुलार आशीर्वाद दिस हे, वो लाखों मिलियन म व्यू गिस हे ओकर। जी जी। अउ वही गाना के माध्यम से मोर पहचान बनिस हे कहा जाए भैया। जी जी। जी। चलो, वो गाना तो हमन बाद में सुनबो, पहले आप मन के पहला जो रिकॉर्डिंग हो रहिस, वो गाना सुना देहू कहत रहे, फिर अउ गोठ बात करबो भैया। जरूर सुनाहूँ भैया, वो गाना अइसे रहिस हे भैया। अब का हे, पहली रचना हर व्यक्ति के कमजोर ही रहिथे। अब ओला उतना खास मैं नहीं मान के चलंव, लेकिन फिर भी आपके गुजारिश हे त वो दो लाइन सुनाना चाहूँ। जी। मंगनी म नहीं उधार देना वो, मंगनी म नहीं उधार देना वो, बस एक चुम्मा अउ प्यार देना वो, बस एक चुम्मा अउ प्यार देना वो, अइसे करके रहिस हे भैया। भैया, जैसे आप मन गाना गात हव, तो गाना गाए के अलावा भी ऐसे अभिनय है, डांस है, या फिर वादन पक्ष अउ कुछ विधा से जुड़े हो? नहीं, नहीं, खाली मैं गायकी म ही ध्यान देथंव भैया। गायकी अउ गाना लिखथंव अउ गाथंव, बस दो चीज। गीत संगीत के अउ कुछ शिक्षा ग्रहण करे हो या फिर कोई अउ गुरुजी मन के पास सीखे बर जात रहे हो? नहीं, वैसे तो मोला सीखे के इच्छा रहिस हे, कोई गुरुजी से शिक्षा लेतेंव गीत संगीत के मामला म करके, लेकिन अपन क्षेत्रीय आदमी मन के पास गेंव, गुजारिश करेंव कि भैया मोला कुछ सिखा देतेव करके। त ओमन ह, हमी मन ह ओतना खास नहीं जानन, त तोला का सिखा पाबो करके मना कर दिस हे। त मैं अइसने मतलब देख-देख के थोड़ा बहुत जानकारी जुटाएंव भैया सोशल मीडिया के माध्यम से। जी, जी। जी। तो शुरुआत में आप मन कैसन प्रोग्राम में जात रहे हो, काखर संग जात रहे हो? नहीं, शुरुआत वा तो मैं ककरो साथ नहीं गेंव भैया, डायरेक्ट मैं अपन मंच स्थापित करे हंव। तो अपन मंच के नाम बताओ और कौन से सन में स्टार्ट करे रहे हो? मोर लोक कला मंच हे भैया, मोर भाखा छत्तीसगढ़ी करके चलथे। जी। अच्छा, तो कौन से सन में चालू करे रहे हो? एला 2021 म शुरुआत करेंव भैया मैं ह। जी। तो अभी कुल कतेक झन हो भैया? हमर मोर भाखा छत्तीसगढ़ी परिवार म 22 से 25 झन के टीम हे भैया। जी, जी। अच्छा, चलो बढ़िया है। अभी तो कार्यक्रम चलत भैया सरलग? अब कार्यक्रम के दुख ला का बतावंव भैया, हर कलाकार मन कार्यक्रम के नाम से बहुत दुखी रहिथे। जी। अब आप मन पूछत हव, दुख पीड़ा ल बता देथंव। मोला ना बहुत कम मिलथे भैया कार्यक्रम। अउ आयोजक मन के फोन आथे भी ना, त रेट मिल नहीं पावय, बहुत कम रेट देथे। कभी-कभी तो आर्टिस्ट मन ला मैं अपन खुद के पैसा लगा के भी पेमेंट करे हंव भैया। अच्छा। ऐसे मोर स्थिति चलथे कार्यक्रम के बारे में। अब जनता जनार्दन ही आशीर्वाद दिही अउ अवसर प्रदान करही, तबे कुछ हो पाही भैया, जी, जी। है ना? त आपके चैनल के माध्यम से मैं जनता मन से निवेदन करना चाहूँ कि मोला भी प्रमोट करव, मोर गीत संगीत ला भी आगे बढ़ावव अउ कार्यक्रम दे के अवसर प्रदान करव। भैया, तो गोठ बात तो जारी रही, मैं कहत रहेंव एक ठो अउ गाना जो आप मन के हिट होए रहिस हे, हिट गाना है मोर मामा हवय बैगा, ओला थोड़ा सुना देतेव कहत रहेंव, फिर अउ गोठ बात करबो। जरूर भैया, ओ गाना रहिस हे भैया अइसे, काटत हंव चक्कर डॉक्टर पानी के होवत नइये लइका, काटत हंव चक्कर डॉक्टर पानी के होवत नइये लइका गा। बुधवार के आबे मोर गाँव बजार मोर ममा हवय बैगा, बुधवार के आबे मोर गाँव बजार मोर ममा हवय बैगा। क्या बात है। तो भैया, ये सब गाना के रचना स्वयं करथव? जी भैया, मोर स्वयं रचित गीत है भैया। तो जितना भी जैसे गाना गाए हो, कतेकन गाना गाए हो अभी तक? लगभग 30-35 ठो गाना गा चुके हंव भैया मैं यूट्यूब में। अउ आने वाला समय में भी अभी लगातार एल्बम आहीच कहि दे। तो पूरा रचना स्वयं के ही है? जी, जी भैया, पूरा रचना मोर खुद के है। कैसे टाइप के मन में विचार आथे आप मन के कि ये जैसे टाइप के गाना बनाना है, ये लिखना है, ये शब्द के चयन करना है? अब सब मन म कल्पना करके बनथे भैया, कोई भी दृश्य ला देख के, कोई भी वातावरण ला फील करके, ये सब ला देख परख के रचना करथन भैया, टूटी फूटी जो भी है। गोठ बात तो जारी रही भैया, आप मन के एक ठो गाना अभी धूम मचावत हे, तोला जीजा कहूँ, तोला थोड़ा सुना देतेव कहत रहेंव। और ये गाना के रचना कैसे टाइप के करे रहे हो आप मन ह? वैसे तो ये गाना के रचना काल्पनिक है पूरा पूरा, वास्तविक कुछ भी नहीं है। और ये गाना ला जनता मन अच्छा सपोर्ट करत हे, अपन मया दुलार आशीर्वाद प्रदान करत हे कहि दे। अभी हजारों लाखों चल चुके हे, एक हफ्ता के अंदर अच्छा व्यू अर्जित कर ले हे गाना ह। जी। ये गाना कुछ ऐसे है भैया, पहिली नजर म वो आगे मोरो मन, पूछ के बता ना ओला हवंव का पसंद। पहिली नजर म वो आगे मोरो मन, पूछ के बता ना ओला हवंव का पसंद। तोर दीदी ला बिहाहूँ त तैं का कबे वो, तोला जीजा कहूँ गा, तोला भांटो कहूँ ना, तोला जीजा कहूँ गा, तोला भांटो कहूँ ना। क्या बात है। तो जब आप मन ह गाना गाथव, रचना करथव, तो गाना के हिसाब से जो है सिंगर, फीमेल सिंगर के भी जो है चयन आप मन ह वैसे टाइप के करथव कि कोई भी अपन हिसाब से ले लेथव? हाँ, वैसे तो जेन मिलथे तेने ल गवा देथन, लेकिन सबे गीत ला हर सिंगर मन ह गाए भी नहीं सके भैया। समय म सिंगर ला बदले ल भी पड़ जाथे, जैसे कि स्केल वगैरह मैच नहीं हो पाए या सुर ताल बैठे नहीं हो गाना म त। जी। जरूरत पड़े म चेंज भी करे ल पड़ जाथे, जो सेलेक्ट करे रहिथन तेला। हाँ। तो आगे आप मन के अउ का प्लानिंग है भैया? अब आगे तो बस अब गीत संगीत ल ही अब जीवन के आइडल मान चुके हन भैया, तब एकरे भरोसा ही जीवन ला बिताबो कहिदे। अब एक बार जहाँ रुचि लग गे तो हटने वाला नहीं है। पूरा जीवन तो गीते संगीत में कटना है भैया। जी। जी। तो गीत संगीत के अलावा अउ का काम बूता चलथे आप मन के? अब गीत संगीत के अलावा चलथे भैया खेती बाड़ी, मेहनत मजदूरी, ये सब। जी, जी। जी। तो घर में जैसे आप मन ह रहत हो, तो रियाज वगैरह भी रोज करथव कि प्रोग्राम में जाथव, उही समय करथव? अब वैसे तो मैं गीत संगीत के मामला में बहुत कमज़ोर हूँ भैया, ज़्यादा कुछ मोला नहीं आवे संगीत के बारे में। हल्का फुल्का हारमोनियम बजा के अपन गला के सफाई कर लेथव, ऐसे है। जी, जी। जी। अउ घर परिवार में कोई पहली कलाकार रहिस हे या फिर हवे आप मन के परिवार में कोई? नहीं, वैसे मोर परिवार में कोई कलाकार से जुड़े हुए नहीं रहिस हे। मोर बाबूजी जो रहिस हे, वह कारपेंटर रहिस हे, बढ़ई कहिदे। हाँ, अउ अचानक मोला कलाकारी करे के मन में इच्छा जागृत होइस, त मैं ये क्षेत्र में कदम रखे हूँ भैया। जी, जी। जब आप मन ह ये क्षेत्र में कदम रखे हो, तो घर परिवार वाले मन ह रोक टोक करिस कि नहीं करिस ओ समय? अब वो समय तो अब बाबूजी तो गुजर चुके रहिस हे कहिदे, मोर बचपन अवस्था में ही गुजर चुके हे, जब मैं 10वीं के पढ़ाई करत रहेंव, 15-16 साल के रहेंव तबे। अउ मोर माता जी हे, वो भी अपाहिज हे कहिदे। अउ माता जी तो बहुत मोला मना करथे, मना एकर सेती करथे कि बेटा हमन गरीब आदमी अन, अउ गीत संगीत म तहाँ व्यर्थ पैसा मत बहा, अउ ये खर्चे चाय, इसी टाइप के वह मना करथे भैया। आप मन ह यदि प्रोग्राम लगाना चाहत हो तो बिल्कुल संपर्क कर सकत हो, नंबर दिखाई देत होही ओमे। एक आध ठन अउ गाना सुन लेतेन कहत रहेन भैया आप मन के। जरूर भैया, एक ठो मोर पंथी गीत आय रहिस भैया, शुरुआती दौर में रहिस वो भी, वो बहुत अच्छा चलिस हे। जी। तोर मांदर सतनाम बोले मंदरहा करके। जी, स्वागत है भैया। जी। तक धिना धिन मांदर बजत हे, तक धिना धिन मांदर बजत हे, सुन के मनवा डोले मंदरहा, सुन के मनवा डोले। तोर मांदर, तोर मांदर सतनाम बोले मंदरहा, मांदर सतनाम बोले। तोर मांदर सतनाम बोले मंदरहा, मांदर सतनाम बोले। क्या बात है, बहुत बढ़िया भैया। आप मन जब छोटे रहे हो तो गांव में जब कार्यक्रम होवय तो आप मन ह देखत रहे हो कि नहीं, वो समय कैसे रहा है माहौल और अब कतेक बदलाव देखत हो? हाँ, वो समय तो आदमी मन बहुत दिलचस्पी जताए कार्यक्रम देखे बर। 20 किलोमीटर, 25 किलोमीटर तक के पैदल यात्रा करके जावय और रात भर बोरा बिछा के मस्त देखे भैया। वो समय के आनंद अलग रहिस हे। अभी तो थोड़ा जब से सोशल मीडिया प्रचलन में आए हे, स्मार्टफोन सबके हाथ लगे हे, तब से रुचि थोड़ा हट गए भैया कार्यक्रम के प्रति। जी, जी। सोशल मीडिया के जिक्र करे हो आप मन ह, तो का लगथे आप मन ला सोशल मीडिया के जो है आए से कलाकार मन ला, सिंगर मन ला फायदा होवत हे, आसान होवत हे, मतलब गाना के रिकॉर्डिंग करवाना, गाना बनाना, शूटिंग करना? हाँ, कलाकार मन के लिए एक सुविधा के मार्ग हे कहिदे। पहली का है, कैसेट चले त सीधा सीधा आठ गाना तैयार करके जाए बर पड़े, और अब तो एक गाना के भी अपन रिकॉर्डिंग करा सकत हन, थोड़ा सा आसानी हो हे कहिदे। और रिलीज भी अपन स्वयं के चैनल में भी किए जा सकत हे। हाँ, खुद के चैनल में भी लोगन मन ह रिलीज करत हे। थोड़ा बहुत जानकारी जुटाए के बाद खुद की स्टूडियो भी खोल देवत हे भैया, जेला नॉलेज हो मन। फायदा होवत हे मतलब? हाँ, हाँ, लोगन मन ला फायदा होत हे। अब हमला तो अभी तक वैसे फायदा के बात नहीं होए भैया। जी, जी, बिल्कुल, मेहनत लगातार करत रहो भैया, आप मन ला भी जो है सफलता मिलही। एक ठो अउ गाना सुना देते हो, कहत रहे हो भैया आप मन के। ठीक है भैया, एक ठो मोर अउ गाना है भैया, जस गीत है, सेवा बजाए के मौका दे देबे मैया करके, ओला भी लोगन मन बहुत पसंद करथे। जी, जी। तो ओला दो लाइन सुना देथों मैं, हाँ। सेवा बजाए के मौका दे देबे मैया, हे दुर्गे अम्बे भवानी, परथौं तोर पैया। सेवा बजाए के मौका दे देबे मैया, हे दुर्गे अम्बे भवानी, परथौं तोर पैया। परथौं तोर पैया, ए वो मोर दुर्गे मैया। परथौं तोर पैया, ए वो मोर दुर्गे मैया। सेवा बजाए के मौका दे देबे मैया, हे दुर्गे अम्बे भवानी, परथौं तोर पैया। क्या बात है, बहुत बढ़िया भैया। अउ कुछ छूटत होही भैया, जेला आप मन हा गोठियाना चाहो हमर चैनल के माध्यम से? नहीं, वैसे तो मोर मन में कुछ बात नहीं है। वैसे तो सब ठीक ठाक है भैया, अब का बोलहूँ, बस एके निवेदन करहूँ जनता जनार्दन से, आप मन के चैनल के माध्यम से जनता जनार्दन मन ला निवेदन करत हूँ कि मोर गाना ला ज़्यादा से ज़्यादा सुनव, शेयर करव, लाइक करव, सब्सक्राइब करव अउ आगे बढ़ाए म अपन योगदान देवव। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।